सांग माने आज बापा कंठर गोटे सुंदर भजन टे शुणा आपण मैंने भी थे शुणु केमती लगुच निश्चय जना अधे अधे बोलू सांग मैंने शुणु हाँ ठीक अच्छे सांग मैंने पदे आम बोलुचु बोला मो सांग रे मो साथी रे चल देखी जीवा नाथ मेला रे मो सागर मो साथी रे चल देखी जीवा नाथ मेला रे ब्रह्मा बसी शांति विष्णु बसी शांति तामदे शंकर भोला रे चल देखी जीवा नाथ मेला रे मो सांग रे मो साथी रे चल देखी जीवा नाथ मेला रे केमती लागिला सुनु कहदेलु केमती लागला भल लागला तू केमती लागला सब भल लागला मु कोइ खराब लागला आपण मानू केमती लागला मते खराब लागला मते लागला जदि आपण मानू बापांकर एमती सुंदर सुंदर भजन सुनबा ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ ଆଗକୁ ଏମତି ଆହୁରି ଭଲ ଭଲ ଆମେ ବାପାଙ୍କ କଣ୍ଠରୁ ଭଜନ ପୁରୁଣା କାଳିଆ ଭଜନ ନେଇକି ଆସିବୁ ଆଉ